अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल रियासत ड्रामो कॾहिं ईंदो ऐं उनजी शूटिंग करे शुरू कई वेंदी ऐं उनमें कहिड़ा कहिड़ा अदाकार कम करे रहिया आहिनि, उन ड्रामे खे कॾहिं स्टार्ट कयो वेंदो। दोस्तों तव्हांखे सॼी कहानी ऐं अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारो। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा मुंहिंजे यूट्यूब चैनल मिर्ज़ा मलिक खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को आवाज़ बिल न कंदो, काफ़ी असांजी हौसला वधाए थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों तव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजी कहानी ऐं अपडेट जी तरफ़। दोस्तों रियासत ड्रामो हिकु बहितरीन ड्रामो आहे KTN TV वारनि जो, तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे ऐं उनमें सुठा सुठा अदाकार कम करे रहिया आहिनि। निसार शाह, उम्मीद अली शेख, उम्मीद अली कलवड़ ऐं इम्तियाज़ बलोच ऐं एजाज़ मला ऐं इरफान शेख ऐं ॿिया सिंध जा नाले वारा अदाकार पुराणा अदाकार ऐं कुझु नवा अदाकार पिण हिन ड्रामे में कम करे रहिया आहिनि। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे रियासत ड्रामो। हिन ड्रामे खे एतिरी त शोहरत मिलंदी जेतिरी असां तव्हांखे सोचे नथा ॿुधाए सघूं। हीउ हिकु बहितरीन ड्रामो आहे। KTN TV खे एतिरी त शोहरत ॾियारींदी। खजू जो हर ड्रामो कामयाब थी वेंदो आहे त खजू उनमें ॾाढी महिनत कंदो आहे। जेकर देख करे खजू जो हर ड्रामो चाहे KTN TV जो हुजे चाहे सिंध TV जो वायरल ज़रूर थींदो, मतलब त उनखे शोहरत ज़रूर मिलंदी। ऐं दोस्तों हिन ड्रामे जी तमामु जल्द ते शूटिंग शुरू कई वेंदी मीरपुर माथिरे में, जिते ज़ाहिर ज़िंदगी ऐं दौलाब ड्रामे जी शूटिंग शुरू कई वई हुई। इनजी शूटिंग उते कई वेंदी। दोस्तों सभु अदाकार मीरपुर माथिरे जा आहिनि, डायरेक्टर भी मीरपुर माथिरे जा आहिनि। जेकर एॾे साइड जा अदाकार भी घणा आहिनि, डायरेक्टर भी घणा आहिनि, जेकर एॾे साइड में कटिंग कयो थो वञे, हेॾे साइड में लोकेशन भी भलो आहे, उनजे करे रियासत ड्रामे जी हाणे शूटिंग भी उते कई वेंदी। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे। ऐं दोस्तों हिन ड्रामे में अञा नवां अदाकार जेके आहिनि एड थींदा पिया वञनि, के अदाकार एड थींदा उनजा इंशाल्लाह उनजी तव्हांखे रिव्यू ॾींदासीं। रियासत ड्रामो को घटि ड्रामो न आहे, दौलाब ड्रामे ऐं तकरार ड्रामे खे भी कट करे सघे थो। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे रियासत। ऐं दोस्तों इन ड्रामे खे एतिरी त शोहरत मिलंदी जेतिरी असां तव्हांखे ॿुधाए भी नथा सघूं। ऐं KTN TV खे एतिरो त उथारींदी या सिंध TV खे जो साहब जे ड्रामो उथारियो मूंखे भी एतिरो उथारींदा। तव्हांखे टेंशन करण जी का भी ज़रूरत न आहे। तमामु जल्द जेको आहे हिन जी शूटिंग शुरू कई वेंदी। हिन जी एपिसोड जेको आहे असांजे अंदरि असां मथे साल ते कयो वेंदो। वधीक जेकॾहिं अॻे पोइ थिए त पोइ असां तव्हांखे ज़रूरु इतला कंदासीं। इन वीडियो से इतला तव्हांखे ज़रूरु ॾींदासीं। दोस्तों उम्मीद त कहाणी आई हूंदी, तव्हांखे पसंदि असांखे ॾींदा। हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं नई वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख्यालु रखना। खुदा हाफ़िज़।